हाय संगवारी हो, आज हमर गांव में बड़ा गजब हो गे। हमर गांव में तीन चार झन जो बल्लू नाम के आदमी मन हावे ना, ओ मन सब्बो झन मिल के गांव में एक झन जो डीजे वाला आ रहिस, ओला दबा दिस। अउ ऐसे दबाइस, ऐसे दबाइस कि वो आदमी के पता नहीं है संगवारी हो। मोरो मन तो करिस हे कि महूँ निच्चट ओला दबाऊँ, लेकिन मारपीट के नहीं दबाऊँ। मोर प्रयास हावे, ओला कविता के माध्यम से दबात हूँ। वो आदमी जो कविता लिखे है ना, वो जो गाना लिखे है दबा बल्लू, ओला मैं आज दबाए के प्रयास करत हूँ। अगर आप मन ला भी अच्छा लगही, बिल्कुल प्रयास करू ये कविता ला शेयर करे के, लाइक करे के, ताकि वहू ल जवाब मिले कि छत्तीसगढ़ की संस्कृति का हरे संगवारी हो। तो देखथन, चलो आओ। आजकल जे डहार देखबे ते डहार बस एक्केच गाना सुनावत हे, फिर कोन जनी वो निपोरवा बल्लू हर काला दबावत हे। फिर कोन जनी वो निपोरवा बल्लू हर काला दबावत हे, जोन हर भले वोटिंग में कब्भू नहीं दबाए होही, वोटिंग में भले कब्भू नहीं दबाए होही, अउ तो अउ कभू रिमोट के सेटिंग ला नहीं दबाए होही, वोटिंग में कभू नहीं दबाए होही, अउ तो अउ कभू रिमोट के सेटिंग ला नहीं दबाए होही, फिर वहू मन आजकल गली गली म चिल्लावत हे, फिर कोन जनी वो निपोरवा बल्लू हर काला दबावत हे, फिर कोन जनी वो निपोरवा बल्लू हर काला दबावत हे। एती ओती चारों कोती कहीं भी देख ले, एती ओती चारों कोती डोकरा बबा उठाए हे धोती। वाह रे नान जात। एती ओती चारों कोती अउ डोकरा बबा उठाए हे धोती। अरे टूरा नाचत हे लहर तहर अउ झार द बल्लू बाजत हे सहर सहर। टूरा नाचत हे लहर तहर अउ झार द बल्लू बाजत हे सहर सहर। रगड़ रगड़ के एक्केच ठो गाना, रगड़ रगड़ के एक्केच ठो गाना, नाचे कूदे अंधरा काना। रगड़ रगड़ के एक्केच ठो गाना अउ नाचे कूदे अंधरा काना। नाचत हे फलानी, नाचत फलाना अउ रही रही के झार द बल्लू लगाना, रही रही के द बल्लू लगाना। अरे सच कहँव, वो मन गाना के आड़ म, वो मन गाना के आड़ म छत्तीसगढ़ के संस्कृति ल पचावत हे, फिर कोन जनी निपोरवा बल्लू हर काला दबावत हे, फिर कोन जनी निपोरवा बल्लू हर काला दबावत हे। अब ये गाना के चक्कर में का साइड इफेक्ट होही संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में, अहू ल देख लो ये कविता के माध्यम से। ये गाना के चक्कर म होगे नोनी ल हलाकानी, ये गाना के चक्कर म होगे नोनी ल हलाकानी, उत्ता धुर्रा लकर धकर भर के आथे पानी। ये गाना के चक्कर म होगे नोनी ल हलाकानी, उत्ता धुर्रा लकर धकर भर के आथे पानी। अउ फेर गली खोर पारा म अचरा ओकर तिराथे, फेर गली खोर पारा म अचरा ओकर तिराथे। अउ अइसन गाना सुनत सुनत दाई ददा के मुड़ी घलो पिराथे, अइसन गाना सुनत सुनत दाई ददा के मुड़ी घलो पिराथे। अउ संगवारी हो, आखिर म एक डांड़ मोर ओ कवि भाई बर घलो कहना चाहूँ, काबर मैं सुने हों अल्फ्रेड नोबल हा डायनामाइट के आविष्कार करके रात भर रोय रिहिस कथे, हो सकथे तहू ल ओसने पछतावा होही। तो एक डांड़ तोरो बर बिल्कुल मैं कहना चाहूँ संगवारी हो। कवि भाई, ये तोर डबल मीनिंग के गाना के अर्थ ला मोला जरूर बताबे, अउ तोला बने लागत होही ये गाना, तोला बने लागत होही ना ये गाना, तो एक बार, बस एक बार अपन घर के भीतरी म बजा के दिखाबे। अगर तोला बने लागत होही ये गाना, तो बस एक बार अपन घर के भीतरी म बजा के दिखाबे। अरे कभी शीला के जवानी, अरे कभी शीला के जवानी, तो कभी मुन्नी बदनाम हुई। और इन डबल मीनिंग के गानों से, इन डबल मीनिंग के गानों से सिर्फ बेटी ही परेशान हुई। इन डबल मीनिंग के गानों से सिर्फ बेटी ही परेशान हुई। और अब देख लेना, हो सके तो कोई लड़का का नाम भी बल्लू ना होगा, ना मुन्नी ना शीला, ना मुन्नी ना शीला, और ना ही किसी का नाम होगा बल्लू, ना मुन्नी ना शीला, और ना ही अब किसी का नाम होगा बल्लू। और जब तक तुम्हारा डीजे चिल्ला चिल्ला कर कहेगा, दबा रे बल्लू, दबा रे बल्लू, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा। धन्यवाद दोस्तों, अगर आपको मेरी यह रचना अच्छा लगा, लगता है कि मैंने थोड़ा बहुत भी प्रयास किया है छत्तीसगढ़ की संस्कृति के संबंध में, तो आप इस कविता को बिल्कुल शेयर करिए, ताकि उन लोगों के पास भी यह मैसेज पहुँचे जो छत्तीसगढ़ की जो संस्कृति है उसको निखारने के बजाय छत्तीसगढ़ की जो धरोहर है उसको कहीं न कहीं डुबाने का प्रयास कर रहे हैं। धन्यवाद दोस्तों, मैं कपिल साहू आप लोगों का पुनः एक बार धन्यवाद करता हूँ। धन्यवाद।